जमुंग पमाश्रे की जनाना पा आम तो का ददी काबिला नगण लिखेगी चिद्वीर पा विरासत की बरखबर कृषि जनाना दखपल कानूनी हक लपारा जे पजे डगरी वखी जका जरूरी दा चि जमुंग जनाना ओला तहवी द विरासती हक पा अड़ा मालूमात वरकड़ो। अक्सर मुंगा कतली दी चि जिनकोला द वाद पा वख जहेज नरवस्तो प्लार या दागे रुणा जिन्हें द विरासती जयदाद ना महरूमा कवी वालिदेन औ कोरने अक्सर द जनाना द लिकल हूँ मखली चे उस बा पप जायदाद की हका बरखा नाखली दाद शरीयत औ कानून द्वाणो खिलाफ कार दे। बिल्कुल हम दासी कीगी अक्सर चि द यो सड़ी द यो न सेवा खजीवी द हग द मर्ग न पस द खबर आम कृषी चि हग द मर्ग न लवान दे नूर खजुला तलाक वर कड़े हो। दासी जक कीगी चि कुंड जनाना द हगे द विरासती जायदाद ना महरूम कड़े शी दा डेर द अफसोस मकाम दे। अस्तगफिरुल्ला अल्लाह दे रहमो की। बिल्कुल द कयाम पाकिस्तान नरवस्तो पनुरलस सवा द्वश पीतम के द वेस्ट पाकिस्तान मुस्लिम जांगड़े कानून पास शवे वो चिपकी द जनानो द विरासती जायदाद पर अड़ा पर डेरो हवालो बहस शवे वो बल्कि द कानून दर्जा वरला हुम वर करे शवे वा द वेस्ट पाकिस्तान मुस्लिम जांगड़े कानून तरमखा द मृशवे इंसान नपस द हग जायदाद खुद बखुद प वारिसानों की तकसीम कीगी कचहरी प जायदाद बांदी द बलचा कब्जा हुमवी हम दगा कब्जा वारिसान द विरासत न महरूमा कवली निशी द तीन अलावा पन्नुल्ला सवा पिंजिश्तम के पांचवी सेक्शन एक्ट तरमखा मनकूला जायदाद लकसरेजर गाड़ी जनावर वगैरह और गैर मनकूला जायदाद लककूर औजमका द जायदाद दविशलु खपली खपली तरीकी दी और सुख हम प गैर कानूनी तरीको जायदाद तरलासन निशी कवले हो कुछ चरे लुर अखपल बरखा अखपल रोल अवर की नुब्याहु हिस हुम नशीके दे कना वली नशीके दे यो वारिस हुम दखपल कानूनी विरासती बरखेना इनकार नशी कवले कहागा सड़ीवी औ कखजा दासी कवल त शरीयत खिलाफ गण लिखेगी। सुप्रीम कोर्ट पयो नवे केस PLD नुरलस सवा नवे सुप्रीम कोर्ट एक के वही दी कचहरी दरूर द खोर तरमियंजा विरासत पर मत के माहिदा शिविवी चिपके खोर तखपले बरखेना लास पसर शिविवी कचहरी रुस्तो खोर उगवाड़ी नुहागबा पखपला बरखा दावा कवलिशी और या दा मुआहिदा बगैर इस्लामी गैर कानूनी और कलदम गर्जवली शी हर कलची इस्लाम औ जमुंग कानून जनाना ला द विरासती हक वर कवि नुमंग सूकियो छे द जनाना ना द हगी हक वाखलो। औ कचरे वफात छवे इंसान अखपल बची विरासत ना हक कड़ी वी कचरे यो कस पजवंदु ने खपल जामन या लुरियाने त जायदाद ना हक कड़ी वी नु ददी हुम स कानूनी हैसियत निष्ठा व्यापत वजरा यो लसम की द जनानो दुखमना रिवायत खात्मी लपारा कानून साजी उशवा चिपकी द सलूर सवा अतनवी ए पाकिस्तान पीनल कोड अतल सवश पेतो यानी द PPC अहकामात ओ गर्जवलिशवल चितर मखाय यो कस हुम चरता जनाना द खपल विरासती हकूक ना महरूम अकड़ा नो हागलबा लस काला द जेल सजा वर कड़ी कीगी औ प यो हाल के बहुम द पिंजो कालोना न कमीगी त दे सरा सरा बहागा लस लख रुपए जुर्माना हुम जमा कवी तदीन अलावा पसेक्शन सलोर सवा अतनविसी PPC के हुम बदलुन उकड़ेशो और उवैलिश्वल कचरी यो कस्त यवी जनाना द कुरान सरा वाद उकड़ी या द हगेन द अहद वाखली चि हगबा टूल उमर वाद न कवी और द खपल विरासती जायदाद न बरखा हुम नाखली तासी कस्तबा त्रि काल द जेल सजा और वर्सरा 15 लाख रुपए जुर्माना हुम जमा कवी तासु टूल पदी खबर पोहेगे स परेशानी या स सवाल जमुंग पगावन के यवि कुंडेला द हगे खानदान द विरासत न हिसुम वर नकल द मृशवे कस रुणो वैल छ द हग नुम द माल प महकमे की निष्ठा न हग त हिसुम निशि मिलावे दले द माल द महकमा सतवाई और जप के खपल नुम संग जमा कवलिशम दा टोली द विरासत तड़लो तरीकी दी सुखम द दे खबरी तरमहा जनाना द हकी द विरासत द हकना महरूमा कवली निशी
چې د هغې نوم په ریوینیو ریکارډ یعنی د مال په محکمې کې نشته، ځکه چې د مال په محکمې کې صرف د جائیداد د انتظام ذکر وي، په هغې کې د قانونی وارثانو تفصیل نه بیان کیږي. ستاسو ګاونډیان په دې خبره جیل ته کیدی شي او سخت جرمانه پرې هم لګولی شي. د پاکستان په قانون کې د وراثت په اړه د دې خبرې ځای هم شته، که چیرې یو کیس د یو خاص وخت نه رستو کورټ ته ورشي نو هغه هم عدالت قبلوي، ځکه چې عدالت ته پته ده چې زموږ په معاشرې کې څنګه یو زنانه مجبوره کوي چې هغه خپل وراثتي حق د بل چا په نوم کړي. ته خپله ګاونډۍ کونډه زما خواله راوله، زه به یې مرسته وکړم. شریعت خدا وی کچری خاون مرشی په داسې حال کې به د عدت خرچه او حق مهر کم چې د زنډ کاروي هغه به د خاوند د جائیداد نه ادا کړي کیږي. د دین وروسته به د جائیداد په وارثانو کې برخې تقسیم کړي کیږي. او کچری زنانه را طلاق ورکړی شوی وي، دا خو پوښتنه وکړه تاسو، کچری یو کس خپل ښځې ته طلاق ورکړي او د عدت په دوران کې مړ شي نو طلاق باوجود به دغه زنانه ته د هغه ښځه ویلې کیږي، طلاق شوی به ورته نه ویلې کیږي. په داسې حال کې به دغه زنانه د خاوند په جائیداد کې خپل وراثتي حق ترلاسه کوي. نور خلا نور د سپریم کورټ یو کیس دی، PLD 1990 سپریم کورٹ یو د هغې تر مخه زموږ ځانګړی مسلم قانون په پاکه توګه وایي چې د ښځې چې په وراثت کې کمی برخې دي هغه به ورته ملاویږي. راځئ چې په وراثت کې د زنانه د حصې په اړه لږ په تفصیل سره وګورو. د مسلم فیملی قانون اورډیننس 1980 تر مخه د مور، ښځې او د زوی د نشتوالي په صورت کې لور د ذوی الفروض په زمرې کې راځي، یعنی په وراثت کې د دې برخه مقرره ده او په یو حال کې هم بدلیدلی نشي. د مسلم فیملی قانون اورډیننس 1980 تر مخه که د مړه شوي کس ښځه بچی وي نو هغه به په وراثت کې د 1/8 برخې حقدار وي، او که بچی یې نه وي نو بیا به د 1/4 برخې حقدار وي. د مړه شوي کس مور په وراثت کې د 1/6 برخې حقدار ده. که چیرې د مړ شوي کس یوه لور وي نو هغه به په وراثت کې د نیمې برخې حقدار وي، او که چیرې دوه یا سیوا وي نو ټولې د 2/3 برخې حقداري دي. تزوی په موجودګۍ کې که د مړ شوي کس لور ذوی الفروض د زمرې نه وځي او اسباب په زمرې کې راځي، په داسې حال کې به لور ته تزوی د برخې په مقابلې کې نیمه برخه ترلاسه کیږي. مس زه د بورډ نه یو تصویر اخیستلی شم؟ بالکل، ولی نه قربان. پاکستانی عدالتونو د لوڼو، ښځو، میندو او خویندو د وراثتي حقوقونو د تحفظ پوره کوشش کړي چې هغه د آئین او قانون تر مخه د خپل شری برخې حقداري وګرځي. زموږ کار دی چې موږ خپل حقوق وپیژنو او په وخت راتلو سره هم ترلاسه کړو. ټیک ده، اوس په ټیسټ واخلو. څوک به د دې کلاس خلاصه کول غواړي؟ تاسو وایئ. د لور، خزی او د مور والا په وجا په وراثت کې زمنګ برخه سوخم زمنګ نه ترولل نشي. د جهیز په بهانه والدین لور د وراثتي برهنه محرومه کولی نشي. هیڅ یو وارث د خپل قانوني وراثتي برخنه انکار نشي کولی، ځکه خور خپل برخه د رور په نوم کولی نشي. کچری کړي وي د عدالت په مرسته په اسانه سره واپس کولی شي. جی تاسو وایئ. د مال په محکمې کې د نوم نشتوالی په بهانه کورنۍ زنانه د وراثت نه محرومه کولی نشي. د کونډې د ساتلو او د حق مهر ادا کولو نه رستو با د وفات شوي خاوند جائیداد په نورو وارثانو کې تقسیم کولی شي. تاسو وایئ. د عدت په دوران کې کله طلاق کړې شوې ښځې خاوند مړ شو نو ښځه به طلاق شوې نه بلکې کونډه منلې کیږي، او په وراثت کې به حقدار هم وي. PLD 1990 سپریم کورټ 2. کچری هر یو کس یو زنانا داغه وراثتی حق نه محرومه کولو کوشش وکړي نو هغه تبا باقاعده لس کالا جیل سزا سره سره 100,000 روپے جرمانه هم جمع کول وی. سن لیگل ایڈوائزری کال سینٹر د سن حکومت تلا ڈپارٹمنٹ په شراکت سره چلولی کیږي. د وراثتی حقوق پاړه ویډیا قانوني مشورې لپاره سن لیگل ایڈوائزری کال سینٹر تپا 0800 00 00 شپګ باندې کال کولی شئ.